नमस्कार। हम राजीव रंजन तिवारी हई। रउआ सबके रंजन रस में फिर स्वागत बा। लगातार कई दिन से हमने के वीडियो चल रहा बा, वायरल भी हो रहल बा, काफ़ी लोग देखता। आज के दूगो महत्वपूर्ण बात पर हमरा चर्चा करे के रहला। पहला बात तो ई कि देश के कोना कोना से मजदूर लोग अपना अपना इलाका में गइल शुरू कर दिला बा। ओकरा खातिर सरकार विशेष ट्रेन की व्यवस्था के लिए भी है, लेकिन ई पता चलता कि उन लोग से किराया वसूलल जा रहा बा। अब हमरा के ई बताई कि इतना दिन से लॉकडाउन में फंसा रहल लोग, ना कोनो काम बा ना कोनो धाम बा, पाकिट में पैसा नहीं खे, अब कहाँ से किराया दे के लोग अपना अपना घरे जाई। एकरा बारे में अभी तक कोनो ठोस सरकार के नीति सामने नहीं खे आई। ई तकलीफ देह बा, एकरा बारे में सरकार का विचार करे के चाहिए। ये बीच में आज अभी थोड़ी देर पहले कांग्रेस के कार्यकारी अध्यक्ष सोनिया गांधी जी के एगो बयान आयल है। वहाँ का कहनी है जे कांग्रेस पार्टी जितना मजदूर लोग बा उन लोग के घरे पहुँचावे के सारा किराया वहन करी। एक खातिर राज्य सर के मतलब जितना प्रदेश इकाई बाड़ी स देश भर के, वो सगरी प्रदेश इकाई के निर्देशित करे के भी कह दिया गई बा। अब एमे ही देखे के बजे कांग्रेस पार्टी के ये अभियान कितना सफल होता। हालांकि हम जानता नहीं, एक विरोध भी हुई, एक शिकायत भी लोग करी, कुछ लोग करी कही कि भाई राजनीति करता लो। लेकिन अब सवाल ही बटे कि यदि वेलफेयर खातिर, यदि केहू के मदद करे खातिर कौन पार्टी आगे बढ़तिया तो एकरा के राजनीति के श्रेणी में ना रखे के चाहिए। ये बारे में रोज सबके भी सोचे के बा, विचार करे के बा कि का करता। सब पे नज़र रखला के काम बा। सरकार जौन कहती है खाली उहे नहीं के सुने के, अखबार में या मीडिया में जो ना रहल बा इहे खाली नहीं के सुनला के काम, अपना तरफ से भी विचार बनावला के काम बा, अपना तरफ से भी समझला बुझला के जरूरत बा। ये बहुत बड़हन जरूरत बाटे आज के डेट में। बहुत बहुत धन्यवाद। हमार वीडियो में सब देखा तनी। हम ये निवेदन करें कि एकरा के ज़्यादा से ज़्यादा लाइक शेयर और सब्सक्राइब करी सबे। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।